आई एम आई इमली घोटेली आने कौशल्या जी कहतारी कहली कौशिला रानी सज बहिना डाला है कहली कौशिला रानी सज बहिना डाला है बाबू ससुरारी गई है दुआरा पर हाला है भारी भारी आजूरी में मोतिया लुटाई बहे बाबा विजेंद्र से मंगल गावाई बहे। बरात के सजावट करो, दुल्हा के जामा जोड़ा पहराओ। आज मेरे राम की शादी है, वाह वाह आज मेरे भगवान की शादी है। नचनिया बजनिया रेडी हो जाओ, रेडी नचनिया बजनिया सब कोई रेडी हो जाओ, बरात चल रहा है। हाँ ये लाउंसर पे लाउंसर हमनी के लवांड पहले मुखिया जी लोग कहे जे लौंडा, अब मेरा ब्यासवा लौंडा के कोतर से लवांड हो। पहले हेकनी के लोग कहे जे नचनिया है सब नृत्यांगना, अब कोतर से जे परस है सब परस टिगुली से धरे आला। आहा बरात निकालो। हमरो मुखिया जी बड़ा गजन बा। हाँ जी अब फिर दूल्हा के माई बने को बड़ी परेशान करे खातिर हमरो लाश के बड़ा गजन बा। भाई अनेक करही के परी इहे ओढ़ावतारी मटिहानी के चतुरानंद बाबा। बजनिया रेडी हो जाओ, रेडी रेडी सोना पूरा वासे आइले सोना
हसनी लो ना यही जी महतारी अंतिम अपन छाती धरावेली एक बाद जीवन में माई छाती ना धराई और माई जाना बेरा छाती धरावे लोकरा आंख से आंसू गिरे लगेला और माई कहले कि बाबू हमार बड़ी परिश्रम से पोसले बानी बड़ी सपना देखले बानी शादी होई तो हमरा के भूल जो एक बेर औरी पी लो ना तो हम विश्व की हो जाए राजा राम हरि कहत लो हमू पीएम पागल कहीं के सारा पागल मर गए तो सब पागल के सारी हो गई अगर दुल्होल अपने बिया में नचता मुखिया जी हाँ जी दुल्होल नचता तन दुल्हा जी मारे के बाद दुल्होल नचता रेडी माना बात हमारी चला जाने के बाद माना बात हमारी चला जाने के बाद अपने बोझ से ले लो दुआ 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 शाम है दुआ दुआ जय श्री राम राधे दुआ दुआ अरे ई कौन बाजा हो जी इंद्रासनी बाजा सिंहा है सिंहा आ कहाँ के डोम बाजा होता मीरगंज के हवे अब देखी मुखिया जी ये हमार सार लगी है अब बताई हम डोम हो गनी तो इनके बहिन डोमिनेंट बिया आई सरवा कहता हमरे के डोम यह भाग बा आई बैठी बा बदले के परी बरात दरवाजा पर लागेला हाँ रह जाए पहले मलिकार से निवेदन भाई बजनिया सन के पर छवन आवे ना तो बजनिया बड़ी बाउर होले सो आई मलिकार आई स्टेज पर आई लो परछावन मिले बजनिया का मनोज भाई को परछावन दिया जाए आई घोड़ी एगो आइल बे थोड़े चाना दिया जाए आई में चिमनी पर से को खच्चड़ है जय हो दुर्गा जी खूब बना के रखे सिंहा वाला के तमिल गइल बजनिया लोग के परछावन मिलल अभी 10 टकिया ने चलते बका वो घोड़ी के दाम दे दी घोड़ी के घोड़ी चाना न खाई गधा तेरा मिलल बरात दरवाजा पर लागेला पड़ जाए बाबू यही जी तोर पूजा होला तोर पूजा और ध्यान देव जय जय बेटी पोसले बा गौर करे साहुद्दीन भैया दुनिया में सब कुछ मिल जाए
बेटा भाग से होला लेकिन बेटी सौभाग्य से होले। और हर बाप के तकदीर में न के बेटी के कन्यादान करे के। और एगो कन्यादान न रुआ कोनी तो दुनिया में अइला से कोनो फायदे नहीं खे। अरे वो एगो बेटी पैदा न कोनी, अरे वो चलते एगो परिवार न बसल, अरे वो चलते एगो घर न बसल, अरे वो चलते सृष्टि आगे न बढ़ल, तर वो दुनिया में आ ही करना चाहिए। ऐसे भगवान से रोज कह जाए हे भगवान हमरा के एगो लड़की देव जे हम कन्यादान करो। बरात दरवाजा पर लगल बा, जब बरात दरवाजा पर लगल है भाई तब बेटी बहन जे शादी कैले वकर पता हुई इन्हें बाजा बाजा तार किस्टा नाचता आ लड़की बेचारी ने घर में बैठ के रुवतिया आने लड़की गावल चालू कैले बारी सब कि पापा समाधि मिलन रौरा जाई समाधिया से जे सिरा कबहू नाले से हो बेटी हो सिया जानकी बेटी लड़की के बारात लागेला। दौर पूजा भइला के बाद बारात चल जाला जनवासा में। लड़की के घर से धुरछक के पानी जाला और से लड़कियन के नहवान के कपड़ा आवेला। अब तार सीन बदल गई, अब फिर असली रूप में आ जा। दुल्हा जी अरे वो समियाना में जाए हेने महफिल लागल बा, बक्सा पेटी सब धइल बा ने पीछे। इन्हें आंगन में का होता असली रूप में अब आओ। अब इन्हें लड़की के नहवान के कपड़ा लिबा मुखिया जी भी अपन बेटी बहन के शादी कैले बा गौर से सुनी। माई के करेजा दहले लागेला। महतारी कैसन बुझाला जे अब हमरा दुनिया में की बाजे on हमरा के पूछी जे माई खैलू है कि ना। भसुर जी आवेले लड़की के ने नहवान होके जाता। अरे जल्दी से नहाला हो बेटी जल्दी छोड़ा हो घाटिया। अरे दुआरा पर आइले हो बेटी तोहारी हो बरतिया। अरे नइखे उठते लोटावा होया नइखे उठत साबुनिया।
अरे कैसे के ना हई है होया तोहारी हो बाबुनिया। एगो औरी औरत लोग गीत गावेला हम सुन ले बानी के कारा कला बाबू बाछी पानी देला है नहवान के कपड़ा सदा सुहागन बनो रहे के कारा कला बाबू बाछी पानी देला है जनक जी के कला बाबू बाछी पानी देला है जनक जी के कला बाबू बाछी पानी देला है। सुनैना रानी के दिया वाया जाति से नहाती है सुनैना रानी के दिया वाया जाति से नहाती है। साबुन भी तैयार है शैम्पू भी तैयार है जल्दी से नहा लो बंदी जाना ससुराल है। नहवान के कपड़ा पहनाओ अब आंगना में भसुर जी गहना लेके आइले ए जी दुल्हा सरकार के बड़ भाई बा दुल्हा के बड़ भाई राजा वो बड़ लगे आ जाए राजा बाबू ए लजाए के का रामलीला आ जाए आ दू आदमी के हुआ वही से चौदर ताने के बाद एगो पतरेंगा भाई के न कहले हैं पतरेंगा भाई अरे वो बहुत दिलदार बानी आई दिखी मुखिया जी आंगना में जब गुरहतनी होखे लागेला आज ही भसुर जी अंगना में पहुंची ले हने आए बाबू तनी ध के पड़ जे पतरेंगा भाई एक बगल सरुआ धली बाबू आके और वो जी पड़ जे पलस्ती मार के धली जब आंगना में भसुर जी आवेले मुखिया जी और लड़की के बेचारी हजामिन मंडप में निकाले ले लड़की के बाप दरवाजा पर खड़ा पड़े और जो ही औरत लोग गीत चालू करेला कि लड़की के बाप के मुंह खुल जाला झरझर लोर गिरता माड़ो के बांस थके लड़की के बाप रुआता रहे लड़की के भाई बेचारों ने देवाल धके रुआता रहे और लड़की के चाचा बथानी में जाकर रुआता रहे आने भसुर जी आंगन में आ गइल बानी सखी रे फूल बरसाओ आंगन में भसुरी जी आए आंगन में भसुरी जी आए रे फूल बरसाओ आंगन में भसुर जी आए हैं आंगन में भसुर जी आए। सखी रे फूल बरसाओ आंगन में भसुरी जी आए हैं आंगन में भसुरी जी आए रे फूल बरसाओ आंगन में भसुर जी आए हैं आंगन में भसुर जी आए। एगो कोना में बैठ के माई रुवतिया
इन्हें बाप एगो कोना में बांस धके रुआ तारे क्या जमाना है रे भाई अने लड़की भी रुवतिया अरे जाबारे साजाना हो लोगावा आइले होया गानावा जबरे साजना हो लोगावा आइले होया गानावा अरे काढ़े ले जा ना कहे रैया अपनी रे पुतारिया काढ़े ले जाना हो रैया अपनी रे पुतारिया अरे लाले लाले ला हंगवाई बाबा लाली बाहो सिंधोरावा लाले लाले ला हंगवा हो बाबा लाले बाहो सिंधोरावा अरे लाले लाले सीता हो लाली बैठेली होया गनावा सीता हो लाली बैठेली होया अरे देखे ले साजन लुकावा गिरे ले मुरु रे छैया देखे ले साजन हो लगावा गिरे ले मुरु रे छाइया अरे कमना पिंजरा रखनी समाधि ऐसन सुंदर हो धियावा कवना पिंजरा रखनिए समाधि ऐसन सुंदर हो दिया अरे रोवे ले जाना कई राजा लाटा धुनी हो केसिया रोएले जानो हो राजा लाटा धुनी हो के दिया अरे हमारा सिया जनकी हो बेटी आखी करे पुतारिया हमारा सिया जनकी हो बेटी आखी करे पुतारिया अरे दीनावा हरे लिए बेटी भूखी अरे पियासिया दीनावा हारेली हो बेटी भूखिया हो पियासिया अरतिया हो अरेली हो बेटी बाबा की हो नीदिया ताग पात लेके मुखिया जी एकाउंट थान ताग पात लेके एकाउंट थान ले आइल बनी भस्सु जी खड़ा हो जाइए एकाउंट थान बा ताग पात लेके 50 गोने बा आई ताग पात एकाउंट गर्दन में डाली डाली गर्दन में अब फोटो खिंचवा ले काबले ई का है रामलीला आ तनी दही के टीका को देगो हाथ ने मुड़ी के पीछा करी आ एक हाथ से टीका करी ने मुड़ी के पीछा टीका करी
तन घूम कोने तकली तो अरे माई दही दियल चढ़ावे के तो चाट गईले भसुर। अरे माई हम का जानी मड़ौआ में चाटनवा गईले भसुर। हजाम ठाकुर दुल्हा के जाके बुला के लो समियाना से। दुल्हा जी चली आंगन में, आंगन में चलिए दुल्हा जी, मेरे भगवान आ रहे हैं आंगन में। अरे आइले सुने ना की आंगनवा बहुनवा राघो। आइले सुने ना की आंगनवा बहुनवा राघो। केहू सखी गावेली आरती उतारेली। केहू सखी गावेली आरती उतारेली। अरे गह गह करे लाया गनवा बहुनवा राघो। गेट जरूर करो। एकदम ओरिजिनल दुल्हा बानी। ए बरा रउआ देखो तानी ना, काल देखे जब वीडियो पर छूटी तरुआ बुझाई जे साँचो के बिया हम देखो तानी। आज चेहरा दुल्हा के इंडिया में नहीं खे, विदेश ले चल गइल बा। लड़ाई फड़ाई सब बनबा, ट्रम्प के प्रेशर गिर गइल बा बबुआ। एगो कुंवार में हो जाता है, एगो बिया एगो नौकरी भइला के बाद होई। एगो भात त भेटाई नु। एही जी लड़की के बाप अपना बेटी के जंघा पर बैठावेला और बाप के जांग का पता। लड़की कल के बाबूजी आज समझ गए कि दुनिया में लोग लड़की काहे के रखले बा। यह दिन देखे खातिर लोग लड़की के रखेला। काहे लागिए पापा अरे पोखरा खोदावनी। अरे काहे के बनावले बानी। काहे लागी ए पा बेटी जाना मानी। काहे के खोजानी तमाथवा मिसाल बेटी बेटी। अरे पोखरा बाबा लगावे खातिर जंगिया बैठावे खातिर बेटी जाना मावानी। पौवा पाखरे के दामाद है। तब लड़के कल के बाबूजी समझ गए जब रउआ इहे करे के रहल